जोहार छत्तीसगढ़, सेवा जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। पुरखा देवता के सम्मान में छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदान में अवइया 18 अप्रैल के हमर पुरखा देवता बूढ़ा देव यात्रा रखे गे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा। त आप मन ला, जम्मो झन ला झारा झारा नेवता हवे। पुरखा देवता के सम्मान में छत्तीसगढ़िया क्रांति सेना मैदान में, अउ आपो मन ला झारा झारा नेवता हवे कि पुरखा देवता के सम्मान में हमर जतेक भी छत्तीसगढ़ में जिला हवे, उहाँ ले हमर पुरखा देवता ला स्थापित करे बर, जेला आज परदेसिया विदेशिया मन ह बूढ़ा तरिया, हमर जे बूढ़ा देव, हमर गोंडवाना राजा जब बनाए गे हे, बनाए रहिस हे, स्थापित करे रहिस हे, ओला ए मन ह विवेकानंद सरोवर के नाम से जाना जाता भी अउ सब झन जानथे भी। अउ बूढ़ा देव ला नानकिन कोनो कोंटा में रख दे हे। एकर बर वही तारतम में 18 अप्रैल को सर्वज्ञ छत्तीसगढ़ से अपन अपन गांव ले, अपन अपन जिला ले मिट्टी लाही, रथ से, बैला गाड़ी से, डीजे से, बाजा से, ढोल से, धमाका से, जैसे भी आही। अउ वो दिन 18 तारीख के भव्य मेला के रूप में हमन ह बूढ़ा देव यात्रा करबो। एमन आप मन ला झारा झारा नेवता, आप मन ला भी शामिल होना है। काबर करथन, कैसे करथन, तहू ला आप मन ला बतावत हन। ये परदेसिया विदेशिया शासन मन, जेमन जैसे अभी हमर संस्कृति मन ला, हमर पुरखा मन ला हटाए के कोशिश करत हे, नहीं? तेकर से दिक्कत हे। हम विवेकानंद जी के भी मान सम्मान करथन, वो हमर राष्ट्र के हरे, फिर ये कहाँ तक सही है? मोर बाप के नाम ला अगर कोई चेंज करी त का मैं सह सकूं? मोर पुरखा के नाम ला कोई चेंज करी त मैं सह सकूं? अगर मोला कोई ह फलाना के बेटा के अउ दूसरा नाम से पुकारी त का मैं सहन करूं? कोई मोर बाप के नाम ला चेंज कर दी, त इसने टाइप में परदेसिया विदेशिया मन का हमर पुरखा देव, हमर बूढ़ा देव के नाम ला चेंज करी, विवेकानंद सरोवर करी, त ये हम सहन नहीं कर सकत। अउ वही तारतम में 18 अप्रैल को हमन बूढ़ा देव पद यात्रा रखे हन, एमा आप मन ला भारी भारी नेवता हवे। अउ जैसे कि आप मन ने देखा, एमन हा का है, अपमानित करत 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 करत, अपमानित करत करत आज देखो मौली माता मंदिर ला तेली बाजार तरी ला हटा के मन हा बाजार में डाल दिस, गांव में डाल दिस, नहीं बस्ती में। अउ बस्ती ला हटा के फिर लाबो कहा। त का ये अभी जो हमर महापावर जी है, त का ये का अपन कभी महल कर सकत है, इसने मस्जिद ला कर सकत है, गुरुद्वारा ला कर सकत है वे? सिंधी मन के, बनिया मन के हे ला कर सकत है। त छत्तीसगढ़िया मन के ही ये सब पुरखा काबर इसने शोषण करथे मन हा? बार बार, हर बार एक जगह ले दूसरा जगह हटा के, त हमर पुरखा मन हा, हमर देवती देवता मन हा कुछ नो हे का मन बर? बाकी आप सब समझदार हो। मैं अभी आप मन के सामने छोटे से वीडियो के माध्यम से आप मन ला नेवता दे बर आए हूँ। सही बात कहा था, 18 अप्रैल के हमन पुरखा देव, बूढ़ा देव यात्रा रखे हन, त आप मन ला भारी भारी नेवता हवे। अउ सब झन आओ, सब झन भव्य दिखा देन हमन ला कि हमन ला विवेकानंद सरोवर नहीं चाहिए, हमन ला बूढ़ा देव चाहिए। हमर बूढ़ा देव के नाम से हमर तरिया जाना चाहिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।